है 4 गो साड़ी में से पसंद कर कि तहरा कौन चाही। है 5000 के बा, 4000 के बा, 3000 के बा, 1000 के बा। एगो काम करो तनी 5000 वाला सरिया ले ले तनी। मम्मी जी हई हमरा पसंद बा। ई ना ई बबुनी ला ले ले बानी। तनी जाई तो ओकर सास ननद कही कि महंगा साड़ी देले बारन सन। अब हे समय से पसंद कर। 4000 वाला ले ले तनी सरिया। हई पसंद बा, हई दे दी। ई नानू कनिया ई तो हम अपना बहन के बेटा के बियाह में जाएम तो पहनेम तो तनी कहिया संगी महंगा साड़ी पहनले बिया। हे में से पसंद कर। अब तो महंगा में 3000 वाला साड़ी बचल बा, ये ले ले तनी। तब हई ये दे दी, हई पसंद बा। ए कनिया ई बहिन के पतोह ला मुँह देखौनी देवे ला किनले बानी।